राम राम साथियो। अज्ज अस लग्गे तंदूरी रुट्टी बनाना। तंदूर बी बेचारा साढ़ा भज्जी दा, बो चलो। इन्ना बी निं आया तड़का। हून कु'न साथी जेह्ड़ा अपने घर तंदूर उप्पर रुट्टी बनाइयै ते खंदा। ते खैर मम्मी होर बना दियां। मेरे मजे दिक्खा दा। इसी कुड़िये ना, जिन्ने चिर घसमान ना करै, इसी कोई मजा निं आंदा। एह् रुट्टी बड़ी गै सोआदली होंदी। कन्नै कन्नै ठीक बी लगदा हत्थै गी। अच्छा। हां, में बी पढ़ेआ ना, नौमीं टू 12मीं, स्कूल रीओपन। हां, ओह् टीवी पर निं दस्सेआ हा। दिक्खो, बनियै त्यार ऐ। बड़ी गै सोआदली होंदी ऐ एह्। अस देहीं आह्ले आलू होन, ओह्दे कन्नै बड़ी सोआदली होंदी। जां फ्ही किश बी अपने सोआदा अनुसार जेह्की तुसेंगी सब्जी न्योड़ा शैल लगदा। ते असें बनाए दे असें अज्ज आलू देहीं आह्ले कन्नै तंदूरी। पर अज्जकल ते बजार बड़े तंदूरी फुलके दे चली पेदे, बड़ा किश, पर एह् साढ़े देसी घर बनाए असें आपें। धन्नबाद साथियो। एह्दे नै छड़ा घ्यो। एह् कन्नै गिर गए दो। वीडियो बी दिक्खो ते कन्नै कन्नै चैनल गी मम्मा, दो गिर गए उसमें। ते अपना इक आशीर्वाद दिंदे र'वो। मम्मा, मम्मा, उसमें दो गिर गए। मम्मी, ओह् पेई गेई भुञां। ओह् होई जाने नी। मैंने दादी को बोला, दादी। हां, बोला, हां। एह् ना, एह् ठंडा होई दा हून, मिगी लग्गा दा हत्थ।